संभाओ, संभाओ। तो मेरख जी कहे, महाराज, एक वाला मामे। हाँ, हपनो आयो तो। हपनो आयो एड़ी भी। वे। सहज करने ने उड़दी ऊंगिया न तांबा वरणी जमी करे। करे। तांबा रे मान, तांबा रे समान आ धरती लाल सुरंग वेगी है। हाथ सायर रो नीपरो नीटियो न पड़ पड़ करता जीव मरे। मरे। हाथ सायर है, बड़ा बड़ा मोटा है, जको रो नीर वो उगोड़ो है। आर मने एक तर लागी। लागी। हरिया रूखों री खोड़ी उतर गई। अरे सा, अरे। आर फूला तड़के ज्यूं मनख तड़के ने मरिया है। मने तर लागी जे मैं विचार कीधो रे, एक राम जी री कृपा भी है। वे। अपोरा कमंडल में कदी पानी नहीं हुकी जाए। अरे। अपो ने घबरावा री जरूरत कोनी है। यूं करे न महाराज मैं पल खोली। खोले। आर कमंडल में वाळू तो पानी री सोट कोनी हो, कोनी। जणे मारा रूंगटा। हाँ, ऊंबा विया। के मारो पानी हो कदी अण कमंडल मूं नीटीजतो नी न आज कीकर नीटियो है। कोई न कोई गुरु रो, कोई न कोई संत रो मारे माथे कोप है। है। जणे वो पानी नीटियो है। नी जणे नी नीटे। अण कमंडल रो नीर हुकाणो न सतगुरु कोपियों संत डरे। डरे। ए महाराज, मैं पछे बैठो वियो। वियो। मारी आड़ी, मने आड़ी तर लागी। अरे। तो मारे होठों रे माथे कटाई पी आयो। जीभ हुकीजवा लागी। अरे। जणे मण तर रे मारियो व्याकुल वियोड़ो मूं पूरी धरती में। हाँ, फरियो। चार खूंट सब धरती में फरिया तो कठे पानी छोड़े ने लीली जागा। हाँ, नी मरी। जण मैं विचार कीधो। कीधो। के जीतवा आज सरियो मरता। हाँ, मर जाओला। जतरे महाराज मूं एक जगह आयो, एक रूंखड़ो आयो। आयो। कदम रो रूंख आयो, जणे हेठे मूं हेठो बैठो। के महाराज, एक वाल्मीकि जी ऋषि है। है। एक तो हरगड़ो है। है। एक बामण है। है। ये दो जणा हूर सारता सारता मारे कने आया है। जो एक हूरनी है, है। वो ने रू रू मऊ है, जो बा अमी। हाँ, झरे हो। मैं जाणूं के रस्सी झरती है। है। ज्यूं वने रू रू विनवा। हाँ, अमी झरे। जो मन्ने देखियो। अरे। ने वो महाराज वाल्मीकि ऋषि है। है। जको आप है वना हेठे वो खपर भरियो। मोंडियो पण हूरनी रे हेठे। हेठे। जब आमी झरे जणू। हाँ, हेठो भरियो। भरेन मन के महाराज तर लागी वे तो। हाँ, पानी पियो। बाप जी हो, मारो मन नी वियो। मोनियो कोनी, क्यों बजे? कहनी वे तो हूरनी रे मऊ होता, अमी झरे पण मैं जाणियो क्या था। हाँ, रस्सी है। जो मम पीवीजे भाई। नी पीवीजे हो। जो मूं तो नटियो। अरे सा, अरे। तमजम करती आई सूरनी, बसिया धावे सुन करे। करे। एक बामण ने दूजो हरगड़ो मारी अमियों री मनवार करे, करे। संत सुधारो भगत उबारो, ऊपर आओ रामा भीड़ पड़े। पड़े। महाराज, मूं तो मारे वो पानी नी पीतो। वे संत पिए। अरे। तो आपरे हूर लेने जाता रिया है। मूं पछे वटू नाराज वियोड़ो बैठो हुओ। वियो। मैं कह्यो, मैं तो भाई पानी बिना तो मरतू। हाँ, आइए। ना, मैं धूनी माथे जाणो पड़ी। ऐ महाराज, बासोड़ मगरा रे गोड में आयो। मगरा रे गोड में आयो, जणे एक डाबरियो। हाँ, देखियो, पानी रो भरियोड़ो। ए, गऊ रो पगोड़ो है। है। जतरो बाडा भाटा में डाबरियो, वो डाबरियो भरियोड़ो। देखियो। मूं विचार कीधो रे जीतवा परा होठ तो। हाँ, लीला पा वेला। मूं विचार कीधो रे धोबाऊं बोर ने लेऊं तो आधो पानी तो। हाँ, नीचो को डाली। अण वास्ते आप यूं करो नीगरा वेने। हाँ, पियो परो। यो करे मूं नीसो वेवा ढूको। नीसो वियो रे जीतवा, वण में मने एक मासलो नंगे आयो। मैं कियो रे वीरा। अरे। अपरे में टाबर कह दियो कि मछली जल की रानी है। है। जीवन उसका पानी है। पानी है। बाहर निकालो, हाँ, हाथ लगाओ डर जाएगी। अरे। ने बाहर निकालो तो मर जाएगी। मर जाएगी। जय हो, जय हो। तो जलडो जानवर है। है। बाहर निकाली नी, मैं वो पानी पीदो नी ना। वो जनावर मरियो नी। नहीं। वो तो अणु जीवे रियो है। अरे। नी तो री मारी तर तो अणु। हाँ, कोई दाबीजे कोनी। हमें एक विचार तो करूं रे जीतवा, ने मारे ना पे। हाँ, काई करो? एक जीतवा विचार करूं कि आप मरे जणे। हाँ, दूजो कने नहीं आवे हो। यो करने मूं पानी एक मतो तो करूं कि पीऊं, ने एक मतो करूं नी पीऊं। यो करे न तोई निसो भाळ्यो पियो को। अरे। जतरे वो